नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि मीना बज्राचार्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निगूगु चरणया निर्वाचनया मतदान बिहिबाः शान्तिपूर्ण रूपं जुल। न्हापांगु चरणय् मतदान जूगु रामेछाप, रसुवा, सिन्धुपाल्चोक, बाजुरा लगायतया जिल्लाय् बिहिबाः मतगणना सुरु। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचनय् येँ जिल्लाया स्थानीयवासी नेतां थीथी मतदान केन्द्रय् वनाः मतदान यानादिल। मेमेबलय् तसकं म्वः म्वः जुइगु स्वनिगःया लँय् बिहिबाः सुनसान। बिहिबाः जूगु मतदानय् मतदातातय्गु उत्साहजनक रूपं ब्वति। व वायु प्रदूषणं यानाः हलिंया दच्छि क्वय्‌यापिं 1 करोड 70 लख मस्तय्गु मस्तिष्कया विकासय् असर लाःगु युनिसेफया निष्कर्ष। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निगूगु चरणया निर्वाचनया मतदान जूगु दु। 45गू जिल्लाय् प्रतिनिधि सभाया 128गू व प्रदेश सभाया 256गू सीटया निंतिं मतदान जूगु खः। निगूगु चरणया निर्वाचनय् प्रतिनिधि सभापाखें 1663म्ह उम्मेदवार दथुइ प्रतिस्पर्धा जुयाच्वंगु दु। अथे यानाः प्रदेश सभापाखें 2819म्ह उम्मेदवार प्रतिस्पर्धाय् कुहां वःगु खः। मतदानया निंतिं 7752गू मतदान स्थल व 10344गू मतदान केन्द्र क्वःछिनातःगु दु। निर्वाचनय् 1 करोड 22 लख 35,993म्ह मतदातातय्सं ब्वति काःगु दु। प्रतिनिधि सभाया प्रत्यक्ष निर्वाचन प्रणालीपाखेया मुक्कं 165गू सीट मध्ये 37गू व प्रदेश सभाया प्रत्यक्ष तर्फे कुल 330गू सीट मध्ये 74गू सीटय् मंसिर 10 गते न्हापांगु चरणय् निर्वाचन जुइ धुंकूगु दु। न्हापांगु चरणय् हिमाली व पहाडी 32गू जिल्लाय् निर्वाचन जूगु खः। बिहिबाः तराई व पहाडया दक्व धइथें जिल्लाय् मतदान जूगु दु। प्रतिनिधि सभाया कुल 275म्ह सदस्य 165म्ह न्हापांगु निर्वाचित प्रणालीपाखें व 110म्ह समानुपातिक निर्वाचन प्रणालीपाखें ली। प्रदेश सभापाखें दक्व प्रदेशया यानाः प्रत्यक्षपाखें 330म्ह व समानुपातिकपाखें 220म्ह सदस्य निर्वाचित जुइ। प्रमुख निर्वाचन आयुक्त अयोध्या प्रसाद यादवं निगूगु चरणया प्रदेश व प्रतिनिधि सभाया निर्वाचनया निरीक्षण यानादीगु दु। बिहिबाः स्वनिगःया थीथी निर्वाचन केन्द्रय् झायाः यादवं निर्वाचनया निरीक्षण यानादीगु खः। निरीक्षणया झ्वलय् वय्कलं उत्साहपूर्ण रूपं निर्वाचन जूगु जानकारी बियादिल। वय्कलं जनतां थःथःगु अधिकार छ्यलेत उत्साही जूगु खनेदुगु धयादीगु खः। बिहिबाः 128म्ह प्रतिनिधि सभा सदस्य व 256म्ह प्रदेश सभा सदस्यया निंतिं निर्वाचन जूगु खःसा न्हापांगु चरणय् मंसिर 10 गते 32गू जिल्लाय् मतदान जूगु खः। धेरै सक्सेसफुल इलेक्सन भइराखेको छ। अहिलेसम्म काठमाडौँभित्रको मेरो मुभमेन्ट र 45वटै जिल्लाबाट प्राप्त भएको प्रारम्भिक प्रतिवेदन अनुसार सबै शान्तिपूर्ण र उल्लासमय, उत्साहपूर्ण ढङ्गबाट मतदाताहरूको व्यापक सहभागितामा निर्वाचन भइराखेको छ। निगूगु चरणया प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा सदस्य निर्वाचनय् निर्वाचन आयुक्ततय्सं नं मतदान याःगु दु। निर्वाचन आयुक्त इला शर्मा यल महानगरपालिका 10 कुमारीस्थान नर्सिङ अस्पताल मतदान केन्द्र, आयुक्त ईश्वरी प्रसाद पौडेलं यल महानगरपालिका 2 टीका विद्याश्रम माध्यमिक विद्यालय सानेपा मतदान केन्द्र व आयुक्त सुधीर कुमार शाहं येँ महानगरपालिका 4 व ढुम्बाराही माध्यमिक विद्यालय ढुम्बाराही मतदान केन्द्रपाखें मतदान यानादीगु खः। अथे यानाः आयोगया सचिव बेगेन्द्र राज शर्मा पौडेलं तोखा नगरपालिका 8 स्थित भुवनेश्वर मन्दिर गौरीगाउँ मतदान केन्द्रपाखें मतदान यानादीगु आयोगं जानकारी ब्यूगु दु। प्रतिनिधि सभा सदस्यया निंतिं 128गू निर्वाचन क्षेत्र व प्रदेश सभा सदस्यया निंतिं 256गू निर्वाचन क्षेत्रया 752गू मतदान स्थलया 15344गू मतदान केन्द्रय् बिहिबाः मतदान जूगु खः। न्हापांगु चरणय् मतदान जूगु आपाःथें जिल्लाय् बिहिबाः मतगणना सुरु जूगु दु। निगूगु चरणया मतदान क्वचाय् सातकि हे न्हापांगु चरणय् मतदान जूगु रामेछाप, रसुवा, सिन्धुपाल्चोक, बाजुरा लगायतया जिल्लाय् छकलं हे मतगणना सुरु जूगु निर्वाचन आयोगं धाःगु दु। न्हापांगु चरणय् मतदान जूगु 32गुलिं जिल्लाय् मतपेटिका संकलन जुइ धुंकूगु व मतगणनाया लागि माःगु फुक्क तयारी पूरा जुइ धुंकूगुलिं बिहिबाः हे मतगणना सुरु जूगु आयोगं धाःगु दु। स्थानीय तहया चुनाव सिबें प्रदेश व प्रतिनिधि सभाया मतपत्र चिहाकः व सरल जूगुलिं मतगणना याकनं जुइगु व लिच्वः नं याकनं हे वइगु आयोगं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः खः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचनय् येँ जिल्लाया स्थानीयवासी नेतां थीथी मतदान केन्द्रय् वनाः मतदान यानादिल। मेमेबलय् तसकं म्वः म्वः जुइगु स्वनिगः लँय् बिहिबाः सुनसान। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु समाचार। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचनय् येँ जिल्लाया स्थानीयवासी नेतां थीथी मतदान केन्द्रपाखें मतदान याःगु दु। नेकपा एमालेया महासचिव ईश्वर पोखरेलं सुथसिया 8 ता ई जुयाः 5 गू मिनेटय् स्काइलार्क स्कूल धापासिं मतदान यानादिल। रक्षा मन्त्री भीमसेन दास प्रधानं सुथसिया 7 ता 50 इलय् काठमाडौं महानगरपालिका 27 वडा अन्तर्गत ज्याथाया छुस्या बहालं मतदान केन्द्रपाखें मतदान यानादीगु खः। अथे एमालेया युवा नेता डाक्टर राजन भट्टराईं काठमाडौं क्षेत्र नम्बर 4 य् पशुपति बहुमुखी क्याम्पस चाबहिल केन्द्रपाखें व विवेकशील साझा पार्टीया कजि रविन्द्र मिश्रं यलया भैंसीपाटी च्वंगु महिला घर मतदान केन्द्रय् झायाः मतदान यानादीगु खः। संघीय समाजवाद फोरम नेपालया सह अध्यक्ष राजेन्द्र श्रेष्ठं नेपाल राष्ट्रिय माध्यमिक विद्यालय थल्गो क्षेत्रपाटी मतदान केन्द्रय् मतदान यानादीगु खः। अथे काठमाडौं क्षेत्र नम्बर 10 या प्रतिनिधि सभाया उम्मेदवार राजन केसीं धाःसा काठमाडौं क्षेत्र नम्बर 8 य् च्वंगु सोल्टी मोड मतदान केन्द्रपाखें मतदान यानादीगु दु। काठमाडौं क्षेत्र नम्बर 10 या वाम गठबन्धनया उम्मेदवार हितमान शाक्यं काठमाडौं क्षेत्र नम्बर 9 पाखें चन्द्रागिरी नगरपालिका 9 लय् च्वंगु मतदान केन्द्रपाखें मतदान यानादीगु खः। अथे विवेकशील साझा पार्टीया प्रतिनिधि सभाया समानुपातिक उम्मेदवार लिसें विवेकशील साझा पार्टीया केन्द्रीय दुजः रमेश महर्जनं सुथसिया 8 ता 50 इलय् लाइन हे च्वनाः यलया वडा नम्बर 7 य् च्वंगु भिन्छे बहालया मतदान केन्द्रय् मतदान यानादीगु खः। अब हामी त एकदमै उत्साहित छौँ। हामीले भोट खसाल्ने ठाउँमा पनि त्यत्तिकै उत्साह थियो। हामी अहिले पाँच सातवटा बुथहरू घुमिसक्यौँ, केन्द्रहरू घुमिसक्यौँ, त्यहाँ पनि एकदमै उत्साहजनक स्थिति छ। नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीं चुनाव लिपा देय् स्थायित्व व विकास जुइगु विश्वास प्वंकादिल। ख्वपया सूर्यविनायक नगरपालिका 2 बालकोटय् च्वंगु महेन्द्र शान्ति माध्यमिक विद्यालयया केन्द्रं मतदान यानादी धुंकाः सञ्चारकर्मीतलिसे खँ ल्हानादिसें नायः ओलीं थज्याःगु विश्वास प्वंकादीगु खः। वय्कलं सरकारं चुनाव मयायेत थीथी त्वहः च्यूसां ताः मलाःगु दावी नं यानादिल। अध्यक्ष ओली झापा 5 या उम्मेदवार खः। झापां उम्मेदवारी बियादीम्ह वय्कलं थःम्हं थःयात धाःसा भोट कुतुके मखंगु खः। जनतालाई चासो हुन सक्छ। 11th आवरमा आएर केपी ओलीले किन मतदान गर्यो? अरूले पहिलो मतदान कसरी उद्घाटन गर्नुभएको छ यो उत्सवको? तपाईँ 11th आवरमा आएर गर्नुभयो, यसको पछाडि केही? मैले मतदानै गर्नु हो। हतार किन गर्ने? अरू साथीहरूलाई मतदान गर्नु। यहाँहरूको पार्टी एकताको प्रक्रिया कहिले? नेपाली कांग्रेसया नेता प्रकाशमान सिंहं चुनावय् थःगु प्रतिस्पर्धी हे मजूगु दावी यानादीगु दु। काठमाडौं क्षेत्र नम्बर 1 या प्रतिनिधि सभा सदस्य उम्मेदवार सिंहं मेपिं उम्मेदवारत कमजोर जूगुलिं थः त्याइगु सुनिश्चित जूगु दावी यानादीगु खःसा नेता सिंहं थःयात भोट तये धाःसा मखन। वय्कलं काठमाडौं क्षेत्र नम्बर 1 या उम्मेदवार खः, तर वय्कलं काठमाडौं क्षेत्र नम्बर 7 या पकनाझोलय् च्वंगु युवक जनता माध्यमिक विद्यालयपाखें मतदान याःगु खः। काठमाडौं क्षेत्र नम्बर 1 य् वाम गठबन्धनपाखें माओवादीया अनिल शर्मा व साझा विवेकशील पार्टीपाखें रविन्द्र मिश्र प्रतिनिधि सभा सदस्यया उम्मेदवार खः। काठमाडौं क्षेत्र नम्बर 8 या नेपाली कांग्रेसया उम्मेदवार नविन्द्र राज जोशीं निगूगु प्रतिनिधि सभाया चुनाव व प्रदेश सभाया चुनावय् उत्साहजनक रूपं जनतां ब्वति काःगु धयादीगु दु। लोकतन्त्र प्राप्ति, उपलब्धि व संविधानयात कार्यान्वयन व समृद्धि राष्ट्र निर्माण यायेत थ्व चुनाव महत्वपूर्ण जूगु वय्कःया धापू दु। अथे वय्कलं निर्वाचनया न्ह्यः स्वनिगः लगायत देय्‌या थीथी थासय् बम विस्फोट थज्याःगु आपराधिक घटना जूसां नं निर्वाचनया दिं खुन्हु सरकारं सुरक्षा व्यवस्था कडा याःगुलिं मतदातातय्‌गु उपस्थिति उत्साहजनक रूपं खनेदुगु धकाः जानकारी बियादिल। काठमाडौं क्षेत्र नम्बर 8 या उम्मेदवार नविन्द्र राज जोशीं धोखा त्वालय् च्वंगु अरुणोदय माध्यमिक विद्यालयय् मतदान यानादीगु खः। आः थ्व चाहिँ न्ह्यागु यानाः नं जिमिसं चाहिँ थ्व सफलता हासिल यायेत स्थानीय व्यक्तिपिन्त शक्तिशाली दय्केत, सशक्तिकरण यायेत चाहिँ थ्व चाहिँ झी चाहिँ संघीयता वनागु खः। थ्व शान्ति सुरक्षा व्यवस्था चाहिँ गय् जुल? झी ला यक्व बांलाः, यक्व बांलाः थें च्वं मखु ला। छाय्‌धाःसा मनूपिनिगु चाहिँ उत्साह चाहिँ वइच्वंगु। छाय्‌धाःसा जिमिगु अधिकारया संरक्षण खः। भोट बीगु अधिकार चाहिँ जिमिगु खः। थ्व जनताया सशक्तिकरण चाहिँ लोकतान्त्रिक अधिकार खः। उगु अधिकारया रक्षा लागि चाहिँ जिमि विचारय् 65% हाराहारी, 65% हाराहारी। नेपाली कांग्रेसया युवा नेता गगन कुमार थापां मैतीदेवी मन्दिर मतदान केन्द्रय् सुथसिया 9 ता इलय् मतदान यानादीगु खः। वय्कलं आः अलमल जुइगु ई मखुगु धासें मतदाताया मतया लिच्वलं समुन्नत नेपाल निर्माण जुइगु विश्वास व्यक्त यानादिल। नेता थापां निर्वाचन संविधान कार्यान्वयनया निंतिं जूगु धासें आः विकासं गति काइगु नं न्ह्यथनादिल। यो पटक हामीले हिंसाको राजनीतिलाई सधैँको लागि निषेध गरेर जान खोजिरहेको प्रयासको बेलामा जुन खालको छिटपुट हिंसात्मक घटनाहरू भएको छ, यसलाई हामीले नेपालीहरू हामी कोही पनि हिंसाको पक्षमा छैनौँ भन्ने कुरा बताउने बेला हो यो। नेपाल मजदुर किसान पार्टीया नायः नारायणमान बिजुक्छें ख्वपं मतदान यानादीगु खः। वय्कलं ख्वप नगरपालिका 5 विद्यार्थी निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय केन्द्रं मतदान यानादीगु खः। वय्कलं मतदान यानादिसें देय्‌या आर्थिक विकासया लागि निर्वाचन महत्वपूर्ण ज्या जूगु धयादिल। वय्कलं संविधान कार्यान्वयनया लागि निर्वाचन महत्वपूर्ण जूगु जानकारी बियादिल। निर्वाचनय् ख्वपं निम्ह किपा हे त्याइगु सुनिश्चित जूगु दाबी नं बिजुक्छें यानादिल। उत्साह त राम्रै छ र बडा उत्साहका साथ सबै मतदाताहरू आफ्नो आफ्नो ठाउँमा लाइनमा छन्। शान्तिपूर्ण ढङ्गले नै अगाडि बढ्यो। संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीं आः नेपाल स्थायित्वया लँय् वनीगु विश्वास प्वंकादीगु दु। यलय् मतदान यानादी धुंकाः सञ्चारकर्मीत लिसे खँ ल्हानादिसें वय्कलं थथे धयादीगु खः। वय्कलं नेतातय्सं आः देय्‌या विकास यायेत लिचिले मज्यूगु प्रतिक्रिया नं बियादीगु दु। आः ज्या याये फुगु नेतृत्व बीमाःगु वय्कःया धापू दु। अथे हे राष्ट्रकवि माधव प्रसाद घिमिरें नं लैनचौरय् च्वंगु कन्या माध्यमिक विद्यालयया मतदान केन्द्रय् कलय् झायाः मतदान यानादीगु खः। आम निर्वाचनको उसमा सबभन्दा पहिले आज ललितपुरको तर्फबाट मैले जुन एउटा आफ्नो भोट मत दिने सौभाग्य पाएँ। राष्ट्रको निमित्त यसले अब एउटा नयाँ बाटो, एउटा नयाँ आलोक र नयाँ एउटा स्थायी सरकारको गठन गर्नमा मद्दत गर्छ भन्ने कुरो मलाई पुरा विश्वास छ। मेमेबलय् तसकं म्वःम्वः जुइगु स्वनिगःया लँय् बिहिबाः धाःसा सुनसान थें खनेदुगु दु। सरकारं निर्वाचन जुइगु जिल्लाय् मजिमगाःगु सवारी साधन बाहेक मेमेगु सवारी साधन सञ्चालनय् रोक तःगुलिं स्वनिगःया लँय् सुनसान जूगु खः। मतदातात न्यासि वनाः हे मतदान केन्द्र तक थ्यंकः वंगु खः। सवारी साधन मदुगुलिं तापाक्कं मतदान याः वःपिन्त धाःसा समस्या जूगु दु। गृह मन्त्रालयं बिहिबाः मतदान खुन्हु मजिमगाःगु सुरक्षाकर्मी, एम्बुलेन्स, दुरु, लः त्वनेगु व प्रेस, विद्युत व निर्वाचन प्रयोजनया लागि पास कयातःगु सवारी साधन बाहेक मेमेगु सवारी साधन सञ्चालन मयायेत बुधबाः हे सूचं पिकाःगु खः। राजधानीया लँय् सुथंनिसें हे फात्तफुत्त एम्बुलेन्स, सुरक्षाकर्मी, प्रेसया सवारी साधन बाहेक मेमेगु सवारी न्ह्याःगु मदु। निगूगु चरणया प्रतिनिधि सभाया लिसें प्रदेश सभाया चुनावया झ्वलय् सवारी पास मदुसां सवारी साधन न्ह्याक्वपिन्त ट्राफिक प्रहरीं कारवाही याःगु दु। राजधानीया मू मू सतकय् पास मदय्क सवारी साधन गःपिन्त थथे कारवाही याःगु खः। येँया कालीमाटी, कलंकी, न्हू सडक लगायत थीथी लागाय् आपालं मोटरसाइकलयात कारवाही जूगु धकाः ट्राफिक प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। कारवाहीलय् लाःगु मोटरसाइकलयात सनिलया 7 ता इलय् जक त्वःतेगु धकाः ट्राफिकं जानकारी ब्यूगु दु। सरकारं निर्वाचनया झ्वलय् निगूगु निर्वाचन जुइगु जिल्लाय् बुधबाः चान्हय्‌सिया 12 ता ईनिसें बिहिबाःया 7 ता ई तक सवारी साधन न्ह्याकेत रोक तयातःगु खः। यिनीहरूलाई अहिले अब बेलुका हामी छोडिदिन्छौँ। बेलुका 7 बजेतिर सबैलाई बोलाउँछौँ, त्यसपछि। कस्तो भइरहेछ? कतिको आइरहेछ यो निर्वाचनमा पास बिना चलन? छैन, फाटाफुट्टा कोही नाफा पाएको मात्रै आएको छ। त्यस्तो छ। हजुर। अनि यो बेलुका चाहिँ के कारवाही गरेर छोड्नुहुन्छ कि यतिकै स्वस्फूर्त छोड्नुहुन्छ? आदेश आउँछ, हामी सोध्छौँ, अनि कन्ट्रोलबाट आदेश आयो भने हामी उहाँहरूले चाहिँ यहाँ आएर चाहिँ दिन्छ। निर्देशन दिनुहुन्छ। नेपाल मण्डलय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। बिहिबाः जूगु मतदानय् मतदातातय्गु उत्साहजनक ब्वति व वायु प्रदूषण यानाः हलिंया दच्छि क्वय्‌यापिं 1 करोड 70 लख मस्तय्गु मस्तिष्कया विकासय् असर लाःगु युनिसेफया निष्कर्ष। I am a woman, strong. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु समाचार। प्रदेश नम्बर 3 या न्हय्गू जिल्लाय् बिहिबाः चुनाव जूगु दु। 13गू जिल्लाया 33गू निर्वाचन क्षेत्र मध्ये खुगू जिल्लाय् न्हापांगु चरणय् चुनाव जुइ धुंकूगु दु। बिहिबाः प्रदेश नम्बर 3 या येँय् झिगू, ख्वपय् निगू, यलय् स्वंगू, काभ्रेपलाञ्चोकय् स्वंगू, चितवनय् स्वंगू, मकवानपुरय् निगू व सिन्धुली निगू निर्वाचन क्षेत्रय् मतदान जूगु दु। प्रदेश नम्बर 3 या मेगु थासय् न्हापांगु चरणय् चुनाव जुइ धुंकूगु दु। प्रदेश नम्बर 3 य् लाःगु किपू नगरपालिका, गोदावरी नगरपालिकाया थेचो, यल महानगरपालिकाया वडा नम्बर 5 29 या जल लगायतया थासय् बिहिबाः उत्साहजनक रूपं मतदान जूगु दु। 45गू जिल्लाय् प्रतिनिधि सभाया 128गू व प्रदेश सभाया 256गू निर्वाचन क्षेत्रय् चुनाव जूगु खः। प्रदेश नापं प्रतिनिधि सभाया निर्वाचनं छिकपिनिगु अपेक्षा छु दु धकाः जिमिसं मतदातातय्त न्यनागु दु। थ्व चुनावया लागि चाहिँ जुन मतलब पार्टीपिं दन च्वं असिं दु। न्ह्याम्ह त्याःसां तबिनं मतलब चाहिँ पार्टी नातां मखु कि क्षेत्रीय नातां चाहिँ मतलब चाहिँ ग्वाहालि यानाः चाहिँ विकास यायेमाल। थ्व सुरक्षाया लागि एकदमै कमजोर जिं ताय्‌का च्वना, कमजोर मला। अशक्त असहायतय् लागि मला, अपाङ्गतय् लागि चाहिँ गुकथं व्यवस्था यानातःगु दु? वल यानातःगु दु धायेमाः, छाय् भित्र बाय् चाहिँ व ल्हात, व चुइ फु तुति, व पाइसु न्यना चाहिँ थ्व ह्विलचेयरया चाहिँ व्यवस्था दु। अले व पहिला लाइनय् च्वने माल। अपेक्षा धयागु ला झीत माया माः चुनाव ला, झीत जनप्रतिनिधि न्ह्याःसां झीत चाहिँ देश हाकेपिं ला बांलापिं माया माः, तर चाहिँ झीत माः बांलापिं वयेमाः। प्रतिनिधि सभाया पनि न्हू जूगु खः चुनावलय् एकदम जनतां जिमिसं एकदम आशावादी दु। आः झीत थुकी हे चाहिँ दंपिं थ्व पार्टी मस्वये जनतायात स्वयेगु पार्टी जसकं बांलाः। त अक्सर यानाः चाहिँ थ्व मेजु चाहिँ वःसा दक्व बांलाः। सहभागिता चाहिँ पहिलेभन्दा चाहिँ कम जस्तो लाग्यो, होइन? पहिले 700 भोट खसेको थियो अरे, अहिले 550को हाराहारीमा अहिले खसेको छ। अपाङ्गहरू, ज्येष्ठ नागरिकहरू आउनुभएको छ। व्हिलचेयरवाला अहिलेसम्म आएको छैन। प्यारालाइसिस भएको चाहिँ चार पाँचजना मतदाताहरू आउनुभएको छ। उहाँहरूलाई हामीले सहजै लाइन नराखिकन सिधै लगेर मतदान गराएका छौँ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। हलिंया दक्षिण क्वय्‌यापिं 1 करोड 7 लख मस्तय्‌सं प्रदूषणं जुयाः विषाक्त जूगु फसं सासः ल्हानाच्वंगु संयुक्त राष्ट्र संघीय नियोग युनिसेफं धाःगु दु। थुकिं यानाः मस्तय्‌गु मस्तिष्कया विकासय् गम्भीर समस्या ब्वलंगु धासें युनिसेफं ख्याच्वः नं ब्यूगु दु। प्रदूषित लिसें विषाक्त फसं यानाः दकलय् अप्वः दक्षिण एसियाया मस्त प्रभावित जूगु दु। दक्षिण एसियाय् 1 करोड 20 लख मस्त प्रदूषण दुगु फसय् सासः ल्हायेत बाध्य जूगु युनिसेफं धाःगु दु। युनिसेफया कथं प्रदूषित फसं यानाः मस्तय्‌गु मस्तिष्कया ब्रेन टिस्युलय् असर याइ। थुकिं यानाः भर्बल लिसें नन भर्बल, आइक्यू व स्मरण शक्ति टेस्ट स्कोर लिसें मेमेगु मस्तिष्क सम्बन्धी विकासय् असर लाइगु खने दु। गुकिया प्रभाव जीवंकाछि हे दइगु अनुसन्धानकर्तातय्‌सं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निगूगु चरणया निर्वाचनया मतदान बिहिबाः शान्तिपूर्ण रूपं जुल। न्हापांगु चरणय् मतदान जूगु रामेछाप, रसुवा, सिन्धुपाल्चोक, बाजुरा लगायतया जिल्लाय् बिहिबाः मतगणना सुरु। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचनय् येँ जिल्लाया स्थानीयवासी नेतां थीथी मतदान केन्द्रय् वनाः मतदान यानादिल। मेमेबलय् तसकं म्वः म्वः जुइगु स्वनिगःया लँय् बिहिबाः सुनसान। बिहिबाः जूगु मतदानय् मतदातातय्‌गु उत्साहजनक रूपं ब्वति। व वायु प्रदूषणं यानाः हलिंया दक्षिण क्वय्‌यापिं 1 करोड 7 लख मस्तय्‌गु मस्तिष्कया विकासय् असर लाःगु युनिसेफया निष्कर्ष। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।